गोड़े दाब दो हो राजा, हाँ, गोड़े दाब दो। अब बताओ, अब गोड़े दाब दें। और का? अरे वाह, जिद नहीं आ गए हमारे अब। ए, प्यार में सब कछु चलत, जिद नहीं आ गए, सुन लई। और का घुटकी दाब दें सो? नहीं, घुटकी नहीं दाबी जाउत। हैं। के गोड़े दाब दो हो राजा, गोड़े दाब दो, गोड़े दाब दो हो राजा, गोड़े दाब दो, गोड़े दाब दो हो राजा, गोड़े दाब दो, गोड़े दाब दो हो राजा, गोड़े दाब दो। ए गोड़े दाब दो, गोड़े दाब दो, गोड़े दाब दो, अब भाई गोड़े दाब दो। एक काम करो। हाँ। गोड़े तो हम दाब दें। हाँ। पहले तनक कछु व्यवस्था तो करो। काय की? हाँ? के लगवा लाग दो हो गोरी, लगवा लाग दो, लगवा लाग दो हो मोरी, लगवा लाग दो। राजा। हाँ। अरे अब ना देर करो, जल्दी से मोखा पलंग बिछा दो। पलंग ही बिछा दें। और का, पलंग बिछाओ। इतई बिछा दें। का? इतई बिछा दें। इतई बिछाओ ना। अच्छा। अरे इतने नहीं घरे। प्रोग्राम करवे आई के परवे आई? अरे तो थक गए तो सोवा के रहे तुमसे। अब भाई थक गई। और का? के अब ना देर करो, जल्दी से मोखा पलंग बिछा दो राजा, मोखा पलंग बिछा दो। ओ मरी जा सर्दी के मारे, पल्ली पिया ओढ़ा दो। अरे, अरे, पल्लिया ओढ़ने ऐसी गर्मी में। और का? वो तो कमरा में एसी लगी, उसे ठंड लगा। ओहो, एसी के ऊसी? एसी। ओ मरी जा सर्दी के मारे, पल्ली पिया ओढ़ा दो, काहे के गोड़े दाब दो हो राजा, गोड़े दाब दो, गोड़े दाब दो हो राजा, गोड़े दाब दो। हम जा कह रहे। का कह रहे? तुम बन जाओ मोई लुगाई, गोड़े दोई दबा दें। लुगाई? और का? गर्लफ्रेंड नहीं रहन दो। अरे गर्लफ्रेंड का? ओई में तो मजा आउत, लुगाई बन जा सब कदर निकरत आदमी। अरे फ्रेंड मिरेंड नहीं। तुम बन जाओ मोई लुगाई, गोड़े दोई दबा दें। राजा। वो अगर नहीं कर रही हो तो फिर, अगर नहीं कर रही हो गोरी, घुटकी इतई दबा दें। तुम? हाओ। हमारी घुटकी दबा दो। और का? अरे हम तुम्हें उठा के फेंक दें, हम बॉडी बिल्डर हैं, सुन लई। सो लगवा लाग दो गोरी, लगवा लाग दो। लगवा लाग दो गोरी, लगवा लाग दो। लेकिन राजा, हाँ। तुम ये सब बातें छोड़ो। फिर? इतई छोड़ दो सब बातें। इतई छोड़ दें। और का, लेकिन जोन हम करे ऊपर ध्यान दो तुम। का? काहे के अबे हम तुम्हारी गर्लफ्रेंड, तुम हमारे बॉय। हाय, हाय, हाय। और का? ईको अर्थ जानत? हाओ। बॉयफ्रेंड। और का? बॉय, बॉय। हाँ, काय? के गोड़े हाथ रे मोरे तेल लगा के सूतो। हाँ, तेल लगा के सूतो भैया, तेल लगा के सूतो भैया, तेल लगा के सूतो। का कह रहे? और ऐसे तो सूते जाओ। हैं? बहुत पिरा रहे। काय को तेल चाने? गरी को तो नहीं चाने पुराना बाबा। तो अच्छो सो लियाओ राजा, जी आराम लग जाए। के गोड़े हाथ पिरा रे मोरे तेल लगा के सूता राजा, तेल लगा के सूता राजा, तेल लगा के सूता। राजा या। हाँ। वो हमें गरी को तेल नहीं चाने। फिर काय को? मट्टी को? अच्छा, मट्टी को नहीं, अच्छी खुशबू आवे जी के। ओहो, खुशबू। हाँ। अच्छा, सांडे। हाँ। के गोड़े हाथ पिरा रे मोरे तेल लगा के सूता राजा, तेल लगा के सूता। और राजा। हाँ। ओ सूतो ना कर पा रही राजा, जा गोड़े को घूंटो। अच्छा, घूंटो पिरा रहो। टांग के लवा चलो गोड़ो। अच्छा। और का? सूतो ही नहीं कर पा रहे, काय? ओ सूतो ना कर पा रही सैया, जा गोड़े को घूंटो, काय के गोड़े दाब दो हो राजा, गोड़े दाब दो, गोड़े दाब दो हो राजा, गोड़े दाब दो। अगर ज्यादा घूंटो पिरा रहो होए तो हम एक तुम्हें अकल बता रहे। अच्छा। कि अपने लवर को धोखा दो। अरे यार। अगर ज्यादा पिरा रहे होए तो जो ही काम कर सकत तुम। तुम ही को धोखा दे रहे हैं। अरे वही कौन दो जोन है? अबे तो तुम ही हो। कि अपने लवर को धोखा दो और बीसक जनन को मौका दो। सोई तुम्हारे गोड़े दब जे, हाथ दब जे, जो कछु दबत हुज्जे, सब दब जे। अबे तुम्हारे हैं तो तुम ही से दबुआ, सुन लई। हो अपने लवर को धोखा दो, हो बीसक जनन को मौका दो। अपने लवर को धोखा दो, बीसक जनन को गोरी मौका दो। के आने से तेरे आए बहार, जाने से तेरे जाए बहार, वो भारी गर्रानी है। का? थोड़ा वॉल्यूम बढ़ाएं। वो भारी गर्रानी है मेरी दिलरुबा। अच्छा। और का? हम कह रहे हमें गुस्सा नहीं दिलाइयो राजा। तो तुम का कर लियो? हम कह रहे धरती फट जाओ, में तुम समा जाओ। तो हमें अगर गुस्सा आ गई, हाँ, तो कई चीजें फूट जाए। का फूट जाए? हाँ। तो भारी गर्रानी है ओ मेरी महबूबा, भारी गर्रानी है मेरी महबूबा। ए राजा। हाँ। के सिर में दर्द हमारे होबे, झंडू बाम लगा दो। जा बताओ, दर्द किते किते हो रहा, सिर में हो रहा, घूंटन में हो रहा। अब हरा हरा पतो चले तुम्हें। अब ये दर्द सरक रहा ऊपर को। और का? के सिर में दर्द हमारे होबे, झंडू बाम लगा दो राजा, झंडू बाम लगा दो। और का, सब काम करवाने तुमसे। के सिर में दर्द हमारे होवे, झंडू बाम लगा दो। ओ धरी लकड़ियां चूल्हा बारो, चावल दाल बना दो। कह के घोड़े दाब दो हो राजा, घोड़े दाब दो, घोड़े दाब दो हो राजा, घोड़े दाब दो। हम कह रहे, ई गाना ने तो हद कर दई यार। चाहे ब्याह में चले जाओ, चाहे जन्मदिन में चले जाओ, डीजे में एक ही गाना चल रहा हो। लंबा है गोरी लंबा है, जान कसम है लंबा। ई गाना को हम बता रहे अर्थ, ई को आदमी अर्थ को अनर्थ लगा रहे। एक जनी गन्ना ले जा रही बेचबे, ऊने रोको तांगा वाए को। तो बा कत है कि मैं बेचबे गन्ना ले आई रे, ते सुन ले तांगे वाले। वो कह रहो हम नहीं धरन दे रहे, काहे? कि लंबा है गोरी लंबा। हमारे तांगा में नहीं बने इतने लंबे लंबे गन्ना ले जा रही। हैं? Hello, hello. ई गाना को सही अर्थ जो यह है, गलत नहीं सोचना। हेलो जी, हेलो। लंबा है गोरी लंबा है, जान कसम है लंबा, लंबा है। लेकिन राजा सुनो, हाँ। एक काम कर दो बस। का? काय? अरे तेल लगा के पिया सूत दो, पेट पिरा रहा मोरो। अरे यार, अब पेट पिरान लगो। हमने कही थी हम हरा हरा बताएं सब कछु। अरे यार, ये अगर हाथ अब राजा फेरें गोरी धना छरक जे, और पेट पे हाथ जो फेरत फेरत जाने किते सरक जे। का कह रहे? हम जा कह रहे, हमारा ज्ञान नहीं खोलो, नंदा बोल नहीं पियो। अच्छा। हाँ। लेकिन सुनो, अरे तेल लगा के पिया सूत दो, पेट पिरा रहा मोरा, सैया पेट पिरा रहा मोरा। ओ तुम नादान कछु ना जाना, और काऊ खों टेरो। अच्छा। और का? ओहे। बुलाओ। आजा भैया अनिल। का राजा तुम्हारे बस की नहीं है का? राजा के बस की कछु नहीं है। पेट में नहीं सूटत हम। अच्छा। ओ तुम नादान कछु ना जानो, और काऊ खों टेरो, काहे के घोड़े दाब दो हो राजा, घोड़े दाब दो। घोड़े दाब दो हो राजा, घोड़े दाब दो। के लगवा लाग दो हो मोरी, लगवा लाग दो, लगवा लाग दो हो मोरी, लगवा लाग दो। घोड़े दाब दो हो।